अवगुण किया रे मैं बहुत किया, तो गुरु करत न मानी हार। मैं तो पूत कपूत हाँ प्रभु तुम्हें पिता की लार। जय हो। श्रीमान जगदीश जी सुथार बरोड़ा वालों की तरफ से गौदान के लिए 500 रुपया, बहुत बहुत धन्यवाद उनके लिए। स्वामी रे मोहे ना बिसरियो तो 1.25 लाख लोक मिल जाए। जय हो। हम सम रे तुम में बहु रयो। अरे। हम सम तुम में बहु रयो, प्रभु तुम सम हम में नाय। जय हो। तो श्रीमान मोहनलाल जी और रमेश जी टिबोणिया वालों रे गृह प्रवेश रो जागण है। अरे सा। गुरु महाराज हूँ, संत महात्माओं, सभी देवी देवताओं विनती प्रार्थना करो इण घर में। अरे। हमेशा हमेशा रे लिए निवास करो, आशीर्वाद देवो, अन्न धन रा भंडार भरो। जय हो। और जो भी सत्संग में विराजमान है, वां सब रो बेड़ो पार करो। पार करो, अरे सा, अरे। तो एक समय री बात है। अरे। ज्यों आपरे आ सत्संग चले ज्यों जैसल जी रा राणी तोलादे जी एक कोई सत्संग रो आयोजन करियो। अरे सा। और बड़ा मोटा महात्माओं ने बुलाया उण सत्संग में। अरे। और संत महात्माओं ने बुला परा। अरे। और वो संत महात्माओं ने पूछे और कहवे। अरे। तोलादे जी पूछे, अरे हरिजनी, हरिजनी भलाई पधारिया। जय हो। अरे आंगणा में सोकी पुरायो मारा राम, हरिजन, हरिजन भलाई पधारिया। अरे आंगणा में सोकी पुरायो मारा राम, जागो लियो रे जैसली जी री रानी। अरे हरि री कथा रे सुनावो मारा राम, जागो लियो रे जैसली जी री रानी। हरि री कथा रे सुनावो मारा राम। अरे जमा में पधारो तोरल गंडियाड़ी। अरे मारे आंगण प्रभु संभो ने मरो। ज्योंरी आटी रे सुगंधी घणी आवे मारा राम। मारे तो आंगण प्रभु संभो ने मरो। ज्योंरी आटी रे सुगंधी घणी आवे मारा राम। जागो लियो रे जैसली जी री रानी। आने हरि री कथा रे सुनावो मारा राम। जमा में पधारो तोरल गंडियाड़ी। अरे मासी भादरी वा में मेळो ज्यारो भरीजे। अरे पापियों रो पल्लो लाग जावे मारा राम। मासी भादरी वा में मेळो ज्यारो भरीजे। अरे पापियों रो पल्लो लाग जावे मारा राम। जागो ई लियो रे जैसली जी री रानी। वाह भाई। रे जगायो। राणी रूपों ने मायक मेलो मारा राम, रिख रे दारू रे घरे जमो रे जगायो। राणी रूपों ने वायक वायक मेलो मारा राम, जागो लियो रे जसली तेरी राणी मने हर री कथा रे सुणावो मारा राम। जमा में पधारो तोरल घटी आली। अरे बाई रे रूपों री प्रभु अरज वीनती। मारे साधुड़ों रो अमरापुर में वास मारा राम। राणी रे रूपों तेरी अरज वीनती। मारे साधुड़ों रो अमरापुर में वास मारा राम। जागो लियो रे जसली जी री राणी मने हर री कथा रे सुणावो मारा राम। जमा में पधारो तोरल घटी आली। बोलो अजमल घरी अवतार की जय हो। बोलो रणुजे के श्याम की जय हो। तो तोलादे जी वो संतों ने पूछे और केवे के मारो दिन घड़ी दिन भाग है, आज मारे आंगणे में महापुरुष विराजमान हो। अरे। हे प्रभु, हरिजन हरिजन भलाई पधारिया, आंगणा में शोक पुरायो मारा राम। जाको लियो जैसल जी राणी, मने हर री कथा सुणाओ मारा राम। क्योंकि तोलादे जैसल जी रामदेव जी बाबे रा बहुत बड़ा भगत हा। हे प्रभु, आज मने हर री कथा सुणाओ और कई कथा हुणावणी मैं आपने बताऊं। और सत्संग वे, सत्संग री कितनी मोटी महिमा बताई महात्मा के मारे आंगण संपो मरवो। हासोणी झाड़को नहीं उगो, पण उपमा दी सत्संग री। मारे आंगण संपो मरवो ज्यारी आटी सुगंधी घणी आवे मारा राम। अरे जाको लियो जैसल जी री राणी, मने हर री कथा सुणाओ मारा राम। राम। जमा में पधारो तोरल घटियाली। अरे। तो सत्संग में विराजमान सभी भक्तों विनती है कि जो भी सत्संग में आसन आपरो पक्को होणो चाहिए, चाहे आधो घंटो, 4 घंटा बैठो, चाहे रात भर बैठो, चाहे 5 मिनट बैठो। अरे। अल्टी पल्टी आसन नहीं करनो चाहिए, आसन सिद्ध विया पछी सत्संग रो पूर्ण फल मिलिया करे। अरे। तो केवे गोविंद जी, अरे। एक कोई गुरु महाराज चेले रे माथे प्रसन्न होया। जय हो। और कयो, ले सेला, थने ओ पारस रो टुकड़ो दूं। जय हो। जको थारे घरे ले जान घणो हारो लो वे ओटे लगा देजे, जको पूरो होनो वे जावे। अरे दाल दूर वे जाई। चेलो राजी वियो। अरे। वो टुकड़ो लेने घरे आई गयो, देखियो लगावो कटे। अरे। पहला री टाइम उन्ने भाई रे कोई वडेरा हेटा। अरे। 17-18 मण नो कोई कड़ाव पड़ियो बनायोड़ो। जय हो। उन कड़ाव रे मोय ले जान मेलियो। कड़ाव ने रोज तो एड़ा मोटा कड़ाव कुण साड़े? जय हो। मोय नाकियोड़ो, खाकलो न डोबो बांधियोड़ो। अरे। और उन्ने मोय ले जान पारस रो टुकड़ो मेलियो न भाई हामी बैठो मोसो ढालने के हमें होनो बणी, थोड़ी देर जो बणी या होंज तक बणी। होंज तक बणी, अरे। दिन हैंग खोटी वियो, होनो बणियो नहीं। अरे। गुरु महाराज कने गयो, बापजी, साइना री आइटम दे दिया, काम करे ही कोनी। अरे। गुरु महाराज के बाकी में ओरिजिनल पारस दियो न काम करे क्यों कोनी? गुरु महाराज के मने आपने थारे घरे आलनो पड़ी हाथे। अरे। गुरु महाराज घरे आन देखे। अरे। खाकले रे मोय पड़ियो टुकड़ो उन टच वे ही कोनी। जय हो। टच नहीं वे जनो होनो बणे कोनी। बणे कोनी, अरे। गुरु महाराज के रे मूर्ख ने चीज दे दी ने लगता ही नहीं है, झोली में घाल ने रवाने वे गया। अरे। चेलो पगे पड़ियो, बापजी, थे गोतो खाने अटे आया, कम से कम उ कड़ाव तो होने रो करन जाओ, यूं क्यों लेन जाओ, आप मारा गुरुदेव हो। अरे। तो संतों में दया घणी वे। संत कयो पहला है जो डोबे ने बारे काढ़, खाकलो बारे काढ़। अरे। और इने एकदम साफ कर कड़ाव ने। अरे। भाई ईंट रो टुकड़ो लेन ढूको जो पूरो साफ कर दियो। जय हो। पसे वो पारस उन्ने टच करियो, पूरो होनो बण गयो। अरे। ठीक इणी प्रकार गुरु महाराज कहे, आपे सत्संग में आन बैठो, अज्ञान रूपी खाकलो भर दियो। पसे मैं माया रूपी पाप रूपी डोबे ने बांध दियो, ए बारे काढो कोनी जठे गुरु महाराज वाळो पारसां पर काम नी करिया करे। तो तोलादे जी पूछे के मास भादरवा में मेळो ज्योरो भरीजे, पापियों रो पल्लो लाग जावे। अरे। बाबा रामदेव जी री एड़ी कथा मने हुणाओ। अरे। अरे मास भादरवा में मेळो ज्योरो भरीजे, पापियों रो पल्लो लाग जावे। अरे। जाको लियो जैसल जी री राणी, मने हर री कथा सुणाओ म्हारा राम। राम। जमा में पधारो नी थे तोरल घटियाली। अरे। तो के केड़ी कथा? हरिक धारू रे घरे जम्मो जगायो। अरे। राणी रूपो ने वायक मेलो म्हारा राम। राम। अरे जम्मा में पधारो नी तोरल घटियाली। घटियाली, अरे सा। धारू रे घरे जम्मो जगायो, संत महात्मा आया। धारू रे कोई ऊंची डिग्री नी करियोड़ी ही। अरे। वा कथा आप थोड़ी मने हुणाओ। अरे। तो भजो तो भजलो राम ने। अरे। भजो तो भजलो राम ने, तो तजो तो तजो अभिमान। अभिमान। करो तो सेवा बंदगी, तो देवो तो देवो दान। जय हो। 200 रुपया श्रीमान अनोप जी नेवरी वालों की तरफ से गौदान के लिए, बहुत बहुत धन्यवाद, उनके लिए जोरदार तालियां बजाएं। कुण भजियो रे भगवान ने, तो कुण तजियो अभिमान। जय हो। अरे कुण कीनी सेवा बंदगी, तो किणी जी दीनो दान। दान, जय हो। ध्रुव भजियो भगवान ने, प्रहलाद तजियो अभिमान। जय हो। श्रवण कीनी सेवा बंदगी, तो मोरधज दीनो दान। दान, जय हो, वाह कृष्ण जी वाह। सदा न राजा रंक, सदा नहीं नौबत बाजे। बाजे। सदा धूप नहीं छाव, सदा नहीं इंद्र गाजे। गाजे। सदा न यौवन थिर रहे, सदा न यौवन थिर रहे, तो सदा न काला केस। बेताल कहे रे विक्रम सुणो, तू सदा न राजा वेस। तो वे संत महात्मा तोलादे जी ने कई तो कथा सुणावी और कई बात बणे, देखो। मोने तण केणो मारो मोनो रे, थे वसनो वसनो आलो, ए डोरी माल दी दे दो, थोड़ी डोर अलग री दे लो, जद अमरापुरे मानो ला। बोलो अजमल घर अवतार की, बोलो रणुजे के श्याम की। जय हो। तो वे संत महात्मा केवे, अरे। के ओम सोम ओमकारा रणुकारा रो मास। मास। के थे बहुत बढ़िया प्रश्न करियो, धारू रे घरे तो एड़ो मेळो मडियो तो। अरे। धारू जात रो रिख। सब भेदभाव करता, अरे। पण रामदेव जी, पाबू जी, हड़बू जी, अरे। और अनंत कोटि संत महात्मा धारू रे घरे जान जमो जगायो। अरे। और बाई जी, उण जमे री तो कई वर्णन करूं। अरे। सरस्वती खुद वर्णन नहीं कर सके, एड़ो उठे रो माहौल हो। अरे। के ओम सोम ओमकारा रणुकारा रो मास। मास। जुग आरंभियो है जपवा ने जाप। जाप। भजे ओमकारा करे है आराध। आराध। संतों रे जपवा ने तो है अलख जी रो जाप। जाप। के वे पक्को रंग लागे ज्योंने विघ्न नहीं व्यापे। व्यापे, अरे। जिने भक्ति रो पक्को रंग लाग जावे, उने कोई तरह रो विघ्न नहीं उपजे। अरे। और कच्चो रंग लागे तो विघ्न ही विघ्न है। जय हो। पक्को रंग लागे ज्योंरे विघ्न नहीं व्यापे, पाप री बेड़ी तो म्हारा आलम राजा काटे। काटे। बीज ने संदेशो जमले री जोड़। जोड़। अरे हेत रा हिरला भाइयों, आपे लेवोला हिलोड़। हिलोड़। भजो आपरा मालिक ने जको बेड़ो पार वे जाई। अरे। तो वे संत महात्मा कहे, सब संत महात्मा धारू रे घरे पधारिया, उगम सिंह जी गुरु महाराज पधारिया है। अरे। के घर धारू रे पाव धरोणा, परसिया है पाप ने धर्म थरपोणा। अरे। जठे संत महात्मा विराजमान हो जावे, उठे पाप सब परले हो जावे, धर्म री स्थापना हो जावे। अरे। ज्यों हमारे पोखरण में प्रतापपुरी जी महाराज धर्म री स्थापना री घणी कोशिश करी, पण नी हो सकी। क्यों कि भाग बिना मिलता नहीं भली वस्तु का भोग, दाख पाके वैसाख में, वे काग कलरोग। तो कहे के घर दारू रे पाव धराणा, परसिया है पाप धर्म थरपाणा। अरे। पूरी है पहुंच प्रेम गुरु थोंरी। यानी ऐसा संत महात्मा वे, वोंरी पूरी पहुंच विया करे परमात्मा तक री। वे खाली भजन गावा तक सीमित नहीं रहे, ठेठ परमात्मा ने आपरे वश में कर सके। अरे। पूरी पहुंच प्रेम गुरु थोंरी, जब लग दिया है परवाणा। अरे रावल जी पूछे राज पदमणी, मैं रमिया कर मानो, अमाने तन कहणो म्हारो मानो, थोड़ी डोर धणी री झेलो। रूपमदे जी केवे माल जी ने थोड़ा वसनो वसनो हालो, थे डोर अलख री झेलो माल जी, जदी अमरापुर मालो। तो उन टाइम संत महात्मा कांई दारू ने काम बढ़ावे और कांई बात बणे, देखो। अरे दारू रे बेग धणियो रावायक, दारू रे बेग धणियो रावायक। ए भाई रूपों ने देना। बोलो अजमल घर अवतार की, बोलो रणुजे के श्याम की। संत महात्मा कहे, दारू बेग धणियों रा वायक, बाई रूपों ने देणा। अरे गुरु उगम जी पाट बिराजिया ने गुरु जी रा दर्शन करणा। हे दारू, सब संत महात्मा अठे विराजमान है और रूपोंदे जी जड़े तक नहीं आवे जड़े आ मंडली हूनी है। देखो कितरो सत्संग रे प्रति मोरो भाव हो। दारू के बापजी, बात तो घणी आपरी सही है, पण उण रावळे रे मांय वायक देवण ने जावे कुण, म्हारी तो हिम्मत नी पड़े। उण टेम कई जणा संत बोलिया, दारू, उगम सिंह जी जड़ा पांच मन गुरु रो सेलो है और थू मन में डर मत। ए वायक देवों थने, तू जा परो सीधो रूपोंदे जी रे महल में, थने कोई पूछेला ई कोनी, कोई बतलावेला ई कोनी। रामदेव जी महाराज बैठा अपने आप कृपा करी, पण ए वायक तो देणा पड़ी, वायक दियो टाळे रूपोंदे जी जम्मा में नहीं आवे। क्यों के उन्हें मालूम तो घणो ही पड़ियो, ठा धूप करता ही पहला पड़ियो, पण वे आ नहीं सके। पड़दो है। अब दारू वे वायक लेन सीधो रूपोंदे जी रे महल में गयो, जड़े कोई बतलायो नहीं। और रूपोंदे जी आगे बैठा ध्यान साधना करे, दारू हामी जान ऊभो रह गयो, कोई भी आदमी साधना में बैठो वे तो उन्हें बतलाईजे नहीं। रूपोंदे जी ध्यान खोलियो, उन टाइम दारू ने देखियो महल रे मांय, बड़ा ही राजी हुया, रे भाई, थू ठेठ आज अठे तक कीकर पहुंचियो? दारू के बापजी, इतरी टाइम नहीं बात करे जितरी। मैं तो आपने वायक देवण ने आयो हूँ, गुरु महाराज म्हारे आंगणे पधारिया, जम्मो है। रूपोंदे जी के के श्याम की। धारू के भाई जी, रूपोदे जी केवे धर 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 इंद्र गाजे और मैं अंधियारी रात, अरे मैं कीकर आऊं रिखदा। मात मिले पुनि तात मिले, पुनि भ्रात मिले युवती सुखदाई। राज मिले गजराज मिले, सरताज मिले मन वांछित फल पाई। लोक मिले सुरलोक मिले, लोक मिले सुरलोक मिले, परलोक मिले वैकुंठा जाई। सुंदर सब ही बहुत मिले, पण संत समागम दुर्लभ भाई। महात्मा केवे, लोक मिले परलोक मिले। के मात मिले पुनि तात मिले, पुनि भ्रात मिले युवती सुखदाई। राज मिले गजराज मिले सरताज।